दुर्ग पुलिस ह सीमा क्षेत्र के गाड़ी मन के जांच के दौरान एक ठन वाहन ले 2 करोड़ 64 लाख रुपए जब्त करिन। आरोपी मन के खिलाफ पुलिस ह करत हावे जांच पड़ताल के कार्रवाई। दुर्ग पुलिस ह लोकसभा चुनाव के पहिली एक घांव फेर सीमावर्ती इलाका में जांच अभियान तेज कर दे हे। यही कड़ी म भिलाई के सीमा में संदिग्ध व्यक्ति मन से गाड़ी में भर के लाए गे करीब 2 करोड़ 64 लाख रुपए बरामद करे गे हे। आयकर विभाग घलो ए मामला में अलग से कार्रवाई करत हे। पुलिस अधीक्षक भिलाई नगर के विश्व दीपक त्रिपाठी के नेतृत्व में ये टीम के कार्रवाई होइस हे। पुलिस अधिकारी मन बताइन कि आरोपी मन के पास से जउन रुपया बरामद करे गे हे, ओखर बारे में ओमन मन कोई भी किस्म के वैध दस्तावेज दिखाए में असफल रहिन। एखर सेती ये पैसा ला फिलहाल जब्त कर ले गे हे अउ आरोपी मन के खिलाफ कार्रवाई करे जात हे। ये कार्रवाई भिलाई भट्टी और एसीसीयू के संयुक्त टीम डहार ले करे गे रिहिस हे। पुलिस अधीक्षक के कहना हे कि लोकसभा चुनाव तक अइसन जांच के कार्रवाई आगू भी जारी रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।